विद्यस्य नमो राधविद्यस्य नमो शंभवे जमयो नमः शिवाय शिवरोम हर हर नमो सोमाय हराय भद्राय शुक्राय भीमाय भवाय श्रींगति क्षीरे रक्षेतर्पयनो गामर्षम परिबोधस्योदयाभ्यम क्षेतर्पयामि श्रीगंगास्थानं समर्पयामि हर हर यादवनम जनवदां छन्दामिन्मय लक्ष्मीं जातवेदो तामावहतां जातवेदो लक्ष्मी मकामयस्यं स्मरं महाकालं कालमश्मदक्षेरं तर्पय गंगास्थानं समर्पयामि स्थापयामि दधुनेन दधुनस्थापयामि मधुनेन मधुरस्थापयामि मधुरेण मधुरस्थापयामि मधुरस्थापयामि मधुनेन मधुरस्थापयामि गंगास्थाग्रे आज्यस्थापयामि आज्यराज्यस्थापयामि आज्योतिर्गाज्यस्थ गंगास्थानं समर्पयामि चक्रेणाग्रे चक्रस्थापयामि चक्रे चक्रस्थापयामि चक्रोदिकेन चक्रस्थाजन चक्रस्थापयामि चक्रे चक्रस्थापयामि फलोदकेन फलोदकस्थापयामि फलोदकस्थापयामि गंगास्थानं समर्पयामि फलोदकेन फलोदकस्थापयामि फलोदकस्थापयामि फलोदकेन फलोदकस्थापयामि फलपुष्पाश्च पुष्पणि बृहस्पति प्रचोदयास्थानं फलोदकस्थापकाद्रियं ब्रह्मस्वं पुष्पवतं त्र्यम्बकायतं नमः संष्टुष्टाङ्करेश्वरिगं सर्वभूतानं श्रीगन्धां धारयामि गन्धां धारयामि बलायिनि धुर्वान् पुष्पणि बृहस्पति प्रसादानं समर्पयामि हरिद्रिकास्थानं समर्पयामि लोकालङ्कारमस्मि हरिद्रिकास्थानं समर्पयामि कुङ्कुमार्चितां समर्पयामि